बिलासपुर जिला म सेंट्रल जीएसटी के टीम ह शहर के दू बड़े कारोबारी के संस्थान म दबिश दिहिस। एमा व्यापार विहार के कारोबारी अउ बिलासपुर मर्चेंट एसोसिएशन के पूर्व अध्यक्ष देवीदास वाधवानी के वाधवानी ट्रेडर्स अउ पुराना बस स्टैंड स्थित भारत होजियरी के दुकान म कार्रवाई करे गइस। मिले जानकारी के मुताबिक, चार सदस्यीय टीम कार्रवाई बर बिलासपुर पहुंचे हे। फर्म के संचालक ले स्टॉक, अकाउंट अउ बिल के जानकारी लेवत हे। टीम देर रात तक सर्वे के काम जारी रहिस। दूनों फर्म के खिलाफ जीएसटी चोरी के शिकायत हे। बताय जावत हे कि फर्जी जीएसटी नंबर ले लेनदेन, फर्जी बिल के भुगतान, कैश बिल बुक म करोड़ों रुपया के फर्जी बिल से पइसा के लेनदेन अउ अवैध टिन नंबर ले ग्राहक ल बिल देहे के आरोप हे अउ जमीन संबंधित डॉक्यूमेंट म गड़बड़ी के मामला हे। एकर आधार म टीम अब आघू जांच के कार्रवाई करत हे।